आ गया आ गया आ गया आपके गांव देहात में सावन के पावन महीना में सूरत का खूबसूरत साड़ी। जी हाँ, जान कर लीजिए और पहचान कर लीजिए, बाबा के नाम पर लीजिए। आइए आइए, कहीं देर न हो जाए, मुझे किसी और गांव में जाना है। आइए आइए आइए। का हो लागता कि आज हमनी के बोहनियो ना हुई का हो। सुबह से शाम हो गईल, अभी तक एको साड़ी नहीं खे बिकाइल। अरे टेंशन जन ली, बिकाई नु, बाबा पर भरोसा रखी। चली चली आगे चली, हाय देखी ना औरत लोग खड़ा भी है, चली ना चली वहाँ। सुबह से शाम भइल ना बाबी कात हो, मंदा भइल बाबे धनी देहात हो। सुबह से शाम भइल ना बाबी कात हो, मंदा भइल बाबे धनी देहात हो। कैसे के साड़ी होई बोलो ना सेला, बोलो ना सेला। अरे ये साड़ी वाली कैसन साड़ी बेचतारू हो? ए सखी, बोलबम के साड़ी बेचतानी। बोलबम के गेरुआ साड़ी बा, बोलबम के हरियर साड़ी बा। अरे बहिनी, उधारो लगैबू ना? अरे हाँ हो, सुना ना। बेचतानी नगद चाहे उधारी लेला, बोलबम के साड़ी लेला। देखी के हल्का चाहे भारी लेला, बोलबम के साड़ी लेला। ए भाई साहब, हाई कितना के साड़ी बा? 300 रुपया के बा। तो हाई पियर का कितना के बा? ई 320 रुपया के बा। हाउ हरियर का? देखी हरियर का के दाम लागी 350 रुपया। वो कहे? काहे से कि सूरत के खूबसूरत साड़ी बा। बनी सूरत सजा के ले आयल, चुन चुन के बट कोयल कढ़ाई में गेरुआ मोन से। बोला लाल लेबू की पियर, हाली बोला अपना दिलवा के राज, हाली से तू खोला। बाबे पियर सुती होई ना झमेला, होई ना झमेला। आये बहिना, तू हाई ले ला, तारा पर बड़ा निमन सूट करी। आ देख के पियाजी तार लोभा जाई है। आया बहिना, हाई तू ले ला गेरुआ कलर के, सावर बारू बड़ी सूट करी। ठीक कहा तारू ये बहन, तो दे दा। बेचतानी नगद चाहे उधारी लेला, बोलबम के साड़ी लेला। देखी के हल्का चाहे भारी लेला, बोलबम के साड़ी लेला। लेला गेरुआ कलर करिहा पेन्हे के समारी, सारा हरली है दुखबा करबो जल ढारी। बाबे बोलबम के छाप ले लो, पूरा बना हाली ले लो। खाली ऐसे न बेरी बेरी देख हो, ले लो ले लो। सुन मनु के करना बनी फेला, करना बनी फेला। ए बहिनी, खाली देखते बारू, कुछ ले लो। बोहनी तक करावा, कुछ ले लो। बेचतानी नगद